तो कैसे लगिस दीदी? अच्छा लगिस हे भाई, स्टोरी तो अच्छा लगिस हे, कॉमेडी हे, फाइट वाइट सब अच्छा लगिस हे। ज्यादा मजा आइस आप मन ला? गाना बने लागिस भाई। कौन गाना अच्छा लगिस? नैना के गोर ह बने लागिस हे। गुनगुना। बहुत बढ़िया लगिस भैया। हाँ, और पकलू भैया एकदम मस्त। हीरोइन के रोल, हीरोइन घलो बढ़िया हे, एकदम जबरदस्त। कैसे लगिस भैया? मस्त लगा भाई। के नंबर दे? 10 में 10। हाँ, वो दे, तोर संग मया लागे कहात, मोर संग काबर मया लागे निपोर तोला। नैना के गोर ले मारे मोला बान। झमाझम माहौल बन चुके हे। जैसे कि मोर भाई के डायलॉग हे, मोर नाम हे पकलू पचासी, अउ ओला देख के आ जाथे अच्छा अच्छा मतलब पदासी। ये पूरा परिवार के साथ बैठ के आप मन देख सकत हो। आप मन भी देखे ला आहू। तोर संग मया लागे। हाँ, अई लइका के दिन के खाए नहीं हे, त का कुछु घला नहीं हुआ?